लगत है ये घरवा हो। चलो पूछाइए जाए। बोलो है ले लिया। साइकिलिया काहे नहीं खड़त रे? चलो कामना पड़ीदार के मुंह देख लो, साला लंगड़ियो खराब हो। मंगरू भगत ए क्यों बाजी ए क्यों बा के हाँ ठेल के आई। ए मंगरू भगत के घर ही है बाकाजी। हाँ तो का बात बा बोली। ए सुनी ना, वहाँ के लड़का के रेलवे के ज्वाइनिंग लेटर आइल बा। के का बा देखी। देखी ना है राउर हनु कि केगो और ए के तो बुझाते कि हमरा पर्दार के ह। पर्दार के हो। हाँ हाँ तब दी राउर तो बना तो ई काहे के ले। ना ना सुनी ना बैठी ना ये बैठी ना उधर से हाँ बात बोली बोली का बात बा बोली। देखी हमरा पर्दार के ह हाँ तो बहुत दिक्कत हो ठीक बा। दिक्कत का होई? 10 लाख रुपया बढ़ जाए दहेज, एगो गाड़ी बढ़ जाए और का दिक्कत? ना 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 ये उड़न चाहत नहीं। ना ना ई हम चाहता नहीं हाँ। जे कुछ पैसा ले ली हाँ एक का फाड़ के हाँ रफा दफा कर ली तो पर्दार आगे हो जाई। सोचो तनी सरकार के तो पैसा से काम चलत नहीं। हाँ ठीक बा, हो जाई काम। ले ली कुछ ले ली हाँ दी दी। आ लेके हाँ इधर का रफा दफा कर दे दम। इतना में तो ना होई, मगर गांव के बात बा। ना ना हो जाए धरे। दे ना ना ये हमारे सामने फाड़ी। रौरा सामने है? हाँ सामने फाड़ी। फाड़ देते नहीं ले, एमे का करे का काम खत्म। हाँ आ औरी कुछ कबो बढ़ा देम कि अगलो आई तो उन्हीं साफ हो जाई। ओना ही हाँ। कोनो टोला मोला का पर्दार के फार्म निकले हाँ। वो नौकरी चाकरी होके हाँ। सबके रफा दफा कर दो। राउर तो 8-10 घर पड़ीदार बा, तो सब जना के देख सब जना के सब तो जना बस के। खाली हमारे पहुंचत रहे के चाहिए। हाँ ठीक बा ठीक बा।